तनी दूर बा हो दादा जात जाते ई बेरा हो गल घाम हो गल सौ से करा निकलनी है केने भी बुचिया बुचियो ए बुचियो आहे ने आ रे बुचिया त कहनी जातिया होने के बाद जौने सपर त जौने किन के ले आके दे दी नतिया महंगा या त ना सामान दे तो सनु के इदमी के पड़ता हो के तनी निक लुगा ले ली तब का करी विदाई करे के त महंगे ले लेनी है के कहनी में पसंद पड़ जे आ रे बुची देख त लुगा निक बाया आवा देख त कनी लड़की के देबे के बता नी मने न लियाई हो चप्पल तनी है ना कनी देखा लिए देख त बुची ई करे खौरा बोरा लेखा पुरान उठा के लेल बड़े का पुरान है देख त अभी ये पके अस्तर नहीं खे धोइल है हैं कोइसन बारे माई ई का कहती रे का तना निक लुगा लेल में दुगो मेहरानू रहलै से त कहनी है कि ए बहिनी तनी देखलो कैसन बा लड़की के देबे के विदाई भौजी कितना लह चाह पहनले बड़ी उनकरा के देखू कैसन पहनले बड़ी नु हम कतना निमन ले त ठीक लगा दे किनले बड़े हमारा खातिर पहले पुरान खोल के देखै पेनवे त तोरा में बगा बगा लागी एगो त गोद बावे एकदम बुझाई के बत्ती लेखा बरत रे खराब नहीं खे लुगा बा जानले अब तोरा के कैसन कीनी हम कतना ही बुझा का कहि रे भाई है कितना के हलुगा पहले अंजादा लगाओ ना कतनो के रहे 1300 के देला है ये जानले कतनो के देबे एकरो से काहे ना महंगा लेके आइले है अरे अभी कदू ने निक लुगा हो खेला रे बुचिया ते हूं अजब बतिया जैसे हम अपना से हाय देखो कहे संगनो के भाई के बियाह में गय रहलू तो हैसने साड़ी लेके आइलू तार भौजाई हैसने देलसिया अरे त भौजाई वाला त उ त अलग बा हई हम अपना दिन से विदा कर भैया ले मांग के ना लिया पैसा और ये 2-4 हजार मिला देते अरे बबुई देला तू हाला क के पूरा घर जना दे बुझलू हम त इहे लागत धर का के निक से नाम हसवाई में धनी मनी घरे हमर शादी भइल बाटे ठीक बा ऐसन कुल साड़ी ना लेम हम ले जो अपन रखले रहो ठीक बा ते हमर नाम हसवाई में धनी मनी घरे शादी यही से कइले है कैसन पुरान धुरान हैसन लुगरे लेखा साड़ी देबे हमरा के आ हमर सास लोग का कहन जा रे हम मर्दो कही जूता मारी कही का रे कैसन मिलल ह तोरा के कपड़ा हमारा घरे कैसन पहनलिस 5-6 हजार के तो हम घर में पहनी ना ए बुचिया जान तो तोरा के कितना हम पैसा माने जतन से बटोर के धले रही ना उठाने बियाह शादी में के जेबे तो तोरा के महंगा एगो लुगा किन के दे माई अब ते ऐसे करे लगलिस त बता एक मतलब ई ना ह के हम तो बियाह कर दिन धनी मन की है त बेटी के समझे के चाहिए मातारी के हाँ माई हम कैसन रहे कैसन घर में कह दिले बिया तो लुगरियो दी त हमरा खातिर मने बनारसिए का है लेकिन ते अब काहे ऐसे बदल एगो बात कही इज्जत ढाके के बा ना त सड़िया भौजी के पहना दे आ भौजी वाला सड़िया उतार के हमरा के दे बस अब कुछ नहीं करती कुल हमरा ले ना सापरी के पहिनु के हां एक कने तू लुगा दे त हमरा लड़की के हइला तू पहन ल देखा त इहे कहाला छने भर में कनी के आंख मोटा जतई है 6 भर ना साले भर अब कहे लगल के 5 हजार के हम घर में पहनी ना जेकर जितना औकात बा उतने न देही हो है ये कौन माने हो जा हमनी के देतई त बाउर लगता एगो लड़की बैसन के मातारी के घाव के लिसन अपना पैसा ले किन किन के नैया से ससुरा में ले जाके बड़ाई करे लिसन ई भी नु देलो पर कहले का हई ना ले त हौ ना ले हे दुर्गा माई घर परिवार सुखी संपन्न बनवैले रही मांगे सिंदूर सजौले रही ये असर लगा के दिया जलावे नहीं है दुर्गा माई एक से एक जुग खराब हो गल बताओ केहू के केहू नहीं के समझत लड़ाई मार झगड़ा में तनी तनी मार झगड़ा में ये मर्डर हो गल हमारा मरद के बहुत डर लगला है माई बड़ी सुहाग भाग बड़ी कठिन के चीज है एकरा के तू सलामत रखिया है दुर्गा माई घर में सुखी शांति बनल रहो कन्या कहा जी का कहतौ कले पूजा हाँ जी पूजा करे जानतनी थी का कहला कि ऐसे गोर लगनी है जातनी अब कमावा करे जानी एगो बात त से कहल चाहत है कन्या कहीं अब कहम त तू कहब के मम्मी जी खाली अपने फेरा में रहेली हम त कहत रही कि बेटी हमार बिया नु के चल कुछ देर त ले ली देली जानत हूँ अतना ओकरा के एक पैसा बटोर के धनी हो लुगा किन के ले कहते के माई ई ना ले भौजी ला लुगा मंगा दे हमरा के पहने के भौजी ला नीमन दाऊ खराब बा हो कने हां ना ना के लाले पेट निकल लागला हो हैं अब कैसा लुगा किन के लेनी है रवा अरे पियर बा हो कहां ई वाला बउए मोती सितारा बउए तनी कम बा लेकिन ई कोनो माने ना हो के पहन ले त हम कहीं के खोल के कन्या दे दे बताओ तू ही अच्छा ये बताई कि ससुराइटिन भइल उनकरा तनिको बुद्धि बाटे उनकरा बाज के टोला माला के कौनो लड़की उनकरा इतना धनी
घर में नहीं सब गोइल आ उ बिटिया के आतना आदमी करत मान सामान धनी घर बियाहो कइला साथ ना एथी क के आ उनकर लागत कि माने हमरा के कुछ करते नहीं कि सब बतावा तू ही अब माने ओकरा के हम का दी ही जौन सपरे ला माई बाबू के जौन देला ओकरा खुशी ले लेबे के एगो हमनी के लड़की कैसन हनी जा हो कि नैहर में लुगारियो मिलेला न तो ओकरा के चुनरी समझ के स्वीकार क के आती रखेला अरे कने एगो के नया फैशन जानत मर्दा ले पैसा लेके आवत ऐसा ना माई बाबू के नाम होता आ मर्द के कमी नहीं रहता नहियो से एगो दूगो मिलता चार गो किन के ले जाके सास ससुर के दिखाओ ई कौन बड़ी तो एको रुपया नहीं कहते कि ई ना ले निमन नहीं के हम 5000 के अपने घरे पे नहीं ना हम सास ससुर का करी हम अरे मैं तहार करम निमन तरह के गोतना घर कोई बता तब नु तनु के देले भाई तब नु हो लेकिन उ लड़की समझ दे के हम मातारी कहां ले का क के दे हे भगवान के ओके बाल बच्चा दनु तो ऐसन चंडालिन मत दनु कि ओकर इज्जत में कबहू नाक चढ़ैल ही रहो आई चंगल लड़की जामल बिया के हम का करी जनलू एगो बिया तार के धइले बिया हमरा के ए कहां से नाम का जौन कहले तवन लेके दे दी ना लेकिन नाम नहीं खेले तो जान जी अपने आई अच्छा तावे दिन हमरा के कहत रही कि भौजी के साड़िया खोल के दी हां है बताव है 4000 के साड़ी आजे के हटे आय हम कपड़ा के इज्जत करी ना जन्नी बढ़िया बढ़िया से फीस फाच के रखी ना उनकरा के 10000 के ब्याह में तो 2 दिन पहन के इज्जत ना करी ऐसा ला सारे लीनू जैसे लागला कि गली बाहर के ताई तो एकदम कुफुत कइले रहत रही हे देवी माई क्षमा करो ज्यादा पानी दुर्गा माई ले लिए पहन के का मट्टी घूम जाके जन दिया त ना खुशी ले लेके चल जाओ उ अपन रास्ता बंद करते हम जी अपन रास्ता बंद करते उ नैहर से नाता तुरल चाहत रही जब ऐसे शासन करियो त आत्मा जुटी कि नंदी के बोलाई हम झगड़ा केले बड़े कारे माई सुनाई देता पता नहीं कितना चाय बोलतिया ओकरा मुंह में तो इचके बोले के एकदम सुहुरे ना चल चल हम खा के हमरा संन्यास बतियास तो बता देनी चल निकाल दो उल को देख ले बताओ घर में अभी आग नहीं थे जोराई ई ना बेटिया के देह नेवेला नु कि भौजैया तनी पूजा पाठ करे ले तनी अस्त व्यस्त रह लेनु त तनी चाहो बना के दे दी मतरिया के पी लिहिनु त आसरा ताकत रहेले कि भौजैया करी नु तबे हम करम आय बताओ नकचढ़ी भइल बड़ी कि हमरा के हइए द ई कौन चाल हटे ना काम ना धंधा न रोटी बंदा खाली गोतिनी लेखाई ननद दाज करेला ओइसन हमर गोतिनियो आई त दाज करे कि ना करी हमरा ए भाजी के करले बतियाओ तुमको का हो बैठ का कहतड़ो एगो बात कहतनी कि है अपन लुगा खोला है लुगा पहन ला ई का कहता माई नए लेके आइल बिया तो सना गुल बड़ू का हो आई पुरान हो गइल बाटे ई लुगा खोल के रख द तो तहरे से का मतलब हम लुगा खोली ना खोली तू काहे औत कइले बड़ू ए बेटी हुआ हम अपना घरे ले जाए माने सब से ना आलो तो पुरान चुरान लुगा ले जीबू घरे अपना तो माई तरह के नया जमाना के नया मॉडल के लिए आई देखो हई लुगा किन के लाइल बड़ी ए लुगा में कौन खराबी बा तनी बतावा तो वो ना कहते कौन खराबी बा तू ना पहन सकेलू आहो तो तहरा के लेल बड़ी तो हमरा के दिहन तो हम अपने तरफ से तारा के दे देते तू हई हमरा के दे दो तारा मन में बिटिवा बहुत मैल बाटे जान लू एक से एक लड़की बड़ी सन की जवाने मिला त ऊ ले ले बड़ी तारा ई सोचे के चाहिए ना कि एक ननद बिया तो और बढ़ चढ़ के दी ही ए बढ़ चढ़ के लुगा ये क्यों से बताता है 3-4 हजार के लुगा दिया था हई दूधू को आई हमनी के तो दूधू को मिलतो ना रहे जतने दिया तो उतनी तार मन बढ़ता का ठीक बाटे हई दोनों ले तनी हई दे दो हमरा के माने हे करे पर ढीठ करइले बारू हैं हमर इहे निके लागत हम इहे ले जाई अब तू जैसे भी दो ना तो हम फाड़ देम पैसा ना आदमी हम ना देखनी है देखो तेरे के निमने से कहत रे तू अपन नैहर से नाता तुरे के बा तो तू अपन सोच विचार का हो गल कन्या बताओ ना हमरे से का हो देखो तेरे माई हमरा से लड़ तरी ना ऐसे बोले के चाहिए इनकरा तो ई सोचे के चाहिए ना कि एगो ननद बिया एकरा के बढ़ चढ़ के दी नया नया लुगा रखले बड़ी अलमारी में चोरवा के कुल हम भइए कमैया हनु त कमैया ह त माने तोरा के दिया त नहीं खे ओइसन ते हम बात अच्छा ये बतियावे बताइए हमरा कहत नहीं कि हमरा ससुरा में नाम होई निमन निमन लुगा देबो लोग त नाम के चलते अपन घर दुआर जज्बात आदमी बेच अरे दो जतना देबे के दिया गुल जन मिलेला जन खुशी से ले लेबे के चाहिए ननद के देवे खातिर उहो करल हां जाला त देख ली हम भी दे दे तनी खोल के लेकिन भुला जाए नो कि और नैहर एजा बाटे जल्दी कहां आई जब तक ले जिंदा रही तब तक ले हम आई तबे तो हंस झगड़ा कर बढ़िया दे बतियो त तारा मुंह के उआटी ना अच्छा झगड़ा को के लेबल जला तो दिमाग नहीं खे तोरा के त एक से एक सामान तोरा के दिहली लेली झापी हाय जरा मेरे बताई सुनी तो उहे ना कहत नहीं भईवा हमर एक से एक पहनावेला तबे नु अरे त पाहु के काउची के कमी बा तोरा काउची के कमी बाटे जे झगड़ा कर अरे भाई तोरा बुझात
पागल हवे। तू अपना मर्द से मांगो, तारा तो सोचे के चाही कि चांदी के ऐसन ऐसन बाला तारा के चूड़ा में हम सेट लगा के दे देनी जौन हमार चढ़ा रहे, हमरा ऐसन करेजा वाला भौजाई ना मिलबो तारा के जल्लू। वो ऐसे तो सब कोई हंसत रहे कि चांदी के लेके ले का रे तो सोना के कहां से दीजा, कहां से दीजा सोना के? अरे तू ही जेकरा बता। जितना रहल ओकर उतने करेला, तोरो खूब डिमांड हो गइल बा ना के माई हाउ दे एगो लड़की हो के सुन उहे हाल तो हाय देखो हां दोनों सास बतो एकदम गुन्नी गुत्थी मिल गइल बड़ी सन। हरावल जहां तोरी सन दोनों हमरा के निक निक लुगा देले भाई तबे नइखे नाव लेतनु बिकिया के हां हमरा के निमन लुगा मिलल बावे। बतावा जी कि काहे इतना तरले बड़ी जिनकरा लेखा लड़की तम टोला में नइखी देखल। अब बतावा तू ही कने लुगा खराब ऐसन हो हसे कौन लड़की करली सन हो दिना हाउ कलौती लीलौती आवेली सन जौने का माई देबेले फेरिया वाला लुगा बजान जे 200 300 के लेके चल जली सन ना कब मुंह ले निकाले सन के हां रे माई है निमन नहीं खे ना ले आ एकरा कहू देखो दूधू को हम ले आइल भाई कते निक निक साड़ी तब कहती के निमन नहीं खे जब जतने मिलेला नु ओतने आघा के उलबुला के मर जाला त ये उ करत एकदम लड़की नु आवेले नु त तार देबेले हमरा के एकदम रवाइन पर जीव करेले कने हम अबे इच्छा बनाए के बाटे एक सवेरे से हम पूजा करे बैठल रही लगी तनिको सोचलिए कि तनी भजिए के हाथ बटा दी कौना माया से इनकरे के हम दी हमर त बड़ापन बानू कि हम इनकरे के कह देनी दूसर भजाई ना करी त कन्या तू ठीक कहता हूं ओकरा में गलती बता हमरा नहीं थे बतावा हो हमारे एगो पतो है उठ के एक सवेरे ले हाथ काम करते बिकिया के तनकी नानो एकदम दे हिलेला के हाथन चाहो बना के त दे दी भौजैया मैया के आई यही पर हाथ ना डिमांड करते कि हम हइले में हौले